بسم اللہ الرحمن الرحیم یوٹیوب چینل شمیر BKW وائس کے معزز دیکھنے والوں کو السلام علیکم۔ مقتول کی ماں نے کہا، میرا سوتیلا بیٹا اوپر رہتا ہے۔ سوتیلا؟ میں نے چونک کر حیرت سے پوچھا، کیا تم چودھری کی دوسری بیوی ہو؟ اس نے بتایا کہ وہ چودھری کی دوسری بیوی ہے۔ میں نے اوپر جس جھلے سے جوان آدمی کو دیکھا تھا وہ چودھری کی پہلی بیوی کا بیٹا تھا۔ وہ 2-3 سال کا تھا تو اس کی ماں مر گئی تھی اور باپ نے اس موجودہ بیوی کے ساتھ شادی کر لی تھی۔ اس بیوی سے مقتول پیدا ہوا۔ ایک اور چھوٹا بھائی تھا اور 2 بہنیں تھیں۔ میں نے پہلے بتایا ہے کہ اوپر کی منزل میں رہنے والا بیٹا ذہنی مریض تھا۔ میں یہ انکشاف سن کر حیران اس لیے نہیں ہوا تھا کہ یہ عورت چودھری کی دوسری بیوی تھی۔ اس میں حیران ہونے والی کوئی بات نہیں تھی۔ حیران میں اس لیے ہوا کہ چودھری نے مجھے اتنی اہم بات نہیں بتائی تھی۔ میں اس بات کو اہم اس وجہ سے کہہ رہا ہوں کہ جہاں سوتیلے ہوتے ہیں وہاں عداوت بھی ہوتی ہے۔ میں ایک بات کئی بار پہلے بھی کہہ چکا ہوں اور اب بھی کہتا ہوں کہ میں ہر بات کو پولیس کے زاویہ نگاہ سے دیکھ رہا تھا۔ میں وہاں کہانیاں سننے نہیں گیا تھا۔ تفتیش میں ہر قدم شک کی بنا پر اٹھایا جاتا ہے۔ دوسرے لوگوں کے لیے جو بات بہت ہی معمولی ہوتی ہے وہ پولیس کے لیے بڑی ہی اہم ہو سکتی ہے۔ سوتیلے کے لفظ سے میں چونکا ضرور، لیکن یہ خیال بھی آ گیا کہ وہ تو ذہنی مریض ہے۔ میرے ذہن میں یہ شک بھی بیٹھا ہوا تھا کہ قاتل اوپر سے آیا تو قاتل اس گھر کا ہی کوئی فرد ہوگا۔ رضا کا نام سامنے آنے سے اور اس کی اور مقتول کی دشمنی کا علم ہونے سے یہ شک کمزور پڑ گیا تھا، لیکن اب سوتیلے بھائی کی موجودگی سے یہ شک پھر ابھر آیا۔ میں نے اس سلسلے میں بڑی دور گہرائی تک جانا تھا۔ ابھی میں آپ کو اپنا شک بتاتا ہوں۔ سوتیلا بھائی ذہنی مریض تھا اور اس کی بیوی بھی تھی۔ شک یہ پیدا ہو گیا کہ اس جھلے بھائی کی بیوی نے ہو سکتا ہے اپنی تسکین کا کوئی ذریعہ بنایا ہوا ہو۔ یہ ذریعہ مقتول ہو سکتا تھا۔ ابھی تو دیکھنا تھا کہ سوتیلا بھائی کس حد تک ذہنی مریض تھا۔ میرا تجربہ اور مشاہدہ یہ تھا کہ بعض ذہنی مریض ایسے ہوتے ہیں کہ انہیں عزت اور غیرت کا ذرا سا بھی احساس نہیں ہوتا۔ اگر کسی وجہ سے ذہنی مریض بگڑ جائے یا کوئی بات اسے مشتعل کر دے تو وہ انتہائی اقدام تک پہنچ سکتا ہے۔ مجھے خیال یہ آ گیا تھا کہ ایسا تو نہیں کہ مقتول نے اس ذہنی مریض کی بیوی کے ساتھ چھیڑ چھاڑ کی ہو اور یہ مریض بھائی اچانک غیرت میں آ گیا ہو۔ یہ کوئی حیرت والی بات نہیں ہوتی کہ کسی پاگل نے کسی کا پیٹ پھاڑ دیا ہو یا کسی کا گلا دبا دیا ہو۔ حقیقت معلوم کرنے کے لیے مقتول کی ماں بہترین ذریعہ تھا۔ وہ اس لیے کہ ذہنی مریض بھائی اس کا سوتیلا بیٹا تھا اور وہ اس کی بیوی کی ساس تھی۔ اس طرح اس کے دل میں ان دونوں میاں بیوی کی محبت اور ہمدردی ہو ہی نہیں سکتی تھی۔ میں نے اپنے انداز سے بات کی۔ انداز یہ تھا جیسے میں تفتیش نہیں کر رہا بلکہ میری تمام ہمدردی مقتول کے ساتھ ہے۔ میں نے پوچھا کہ اس کے سوتیلے بیٹے کی بہو کیسی ہے؟ یہ ہر لحاظ سے ٹھیک ٹھاک لڑکی ہے، ماں نے جواب دیا۔ بڑے ہی معمولی اور اتنے ہی شریف گھر سے آئی ہے۔ اس کے ساتھ ہوئی تو زیادتی ہے، لیکن اللہ کا شکر ادا کرتی ہوں کہ اتنا بڑا اور امیر گھر مل گیا ہے۔ میرے تو اشاروں پر ناچتی ہے اور ذرا سی شکایت نہیں کرتی۔ اس عورت نے اپنی اس بہو کی اتنی تعریفیں کی کہ میں کسی اور ہی شک میں پڑ گیا۔ میں نے مزید تفصیلات معلوم کرنے کے لیے اس سے کئی باریک باتیں پوچھیں تو یہ صورتحال سامنے آئی کہ اس کا یہ سوتیلا بیٹا عام طور پر خاموش رہتا ہے اور اکیلے بیٹھے رہنے کا عادی ہے۔ دیکھنے سے معلوم ہی نہیں ہوتا کہ یہ دماغی طور پر صحیح نہیں، لیکن اکیلا بیٹھا ہنسنے لگتا ہے اور کبھی خود بولتا اور اچانک چپ ہو کر سنجیدہ ہو جاتا ہے۔ کبھی اس کے آنسو بہنے لگتے ہیں تو بہتے ہی چلے جاتے ہیں۔ اس کی بیوی نے اپنی ساس کو یعنی مقتول کی ماں کو بے تکلفی سے ہر بات بتائی تھی۔ اس ذہنی مریض کے اصلی نام کی بجائے میں اسے رحیم لکھوں گا۔ اسے بالکل احساس نہیں تھا کہ خاوند اور بیوی کے تعلقات کیا ہوتے ہیں۔ اس کی بیوی نام کی بیوی تھی، کوئی جسمانی تعلق نہیں تھا، نہ رحیم کو اس تعلق کا احساس تھا۔ بیوی صبر اور شکر کرتی تھی اور رحیم کی ہر طرح کی خدمت میں چاق و چوبند رہتی تھی۔ یہ مقتول کی ماں کا بیان تھا جو میں بتا رہا ہوں۔ مجھے اپنے ذرائع سے اس بیان کی تصدیق یا تردید کروانی تھی۔ میں نے کہا کہ میں کسی اور شک میں پڑ گیا تھا۔
जो मैं अभी जाहिर नहीं करना चाहता। जहन में रख कर अपने ख्यालों के घोड़े दौड़ाए। मकतूल की माँ सास भी थी, सुतेली माँ भी। मेरे पूछने पर मकतूल की माँ ने बताया कि ये शादी किस तरह हुई थी। हर कोई जानता था कि रहीम पगला या झल्ला है। कोई भी उसे अपनी बेटी देने का जुल्म नहीं कर सकता था, लेकिन एक बाप ऐसा मिल ही गया। ये बाप बहुत ही थोड़ी तनख्वाह पाने वाला आदमी था। उसकी 3 बेटियां थीं। सिर्फ एक बेटी की शादी की तो वो मकरूज हो गया। तनख्वाह का अच्छा खासा हिस्सा कर्ज की अदायगी में जाने लगा। किसी तरह रहीम के बाप को पता चल गया। वो उस शख्स से मिला और उसे ये पेशकश की कि वो उसका सारा कर्ज अदा कर देगा और उसकी बेटी को बगैर जहेज़ के कबूल कर लेगा और शादी के तमाम अखराजात अदा कर देगा। उसने गालबन कुछ और रकम भी पेश की थी। हाजतमंद बाप ने यह पेशकश कबूल कर ली और एक बेटी दे दी। यूँ कह लें कि रहीम की बीवी खरीदी गई थी। लड़की साफ गो थी। इस पगले की शादी की ज़रूरत ही क्या थी? मैंने मकतूल की माँ से पूछा। डॉक्टरों ने कहा था, माँ ने जवाब दिया। मेरा ख्याल है कि एक डॉक्टर ने कहा था कि इसकी शादी कर दो तो ये ठीक हो जाएगा। इलाज की तफसील मालूम हुई जो कुछ इस तरह थी। बाप अमीर कबीर आदमी था। वो कुछ अरसा पहले बेटे को दिल्ली नफ्सियात के एक डॉक्टर के पास ले गया था। उस डॉक्टर ने इसका कुछ नफ्सियाती इलाज भी किया और दवाइयाँ भी दी थीं। जाहिर है ये जहनी सुकून देने वाली दवाइयाँ थीं। इस डॉक्टर ने कहा था कि मरीज़ की शादी कर दी जाए, लेकिन बीवी ऐसी हो जो उसे दिली प्यार और मोहब्बत दे सके। बचपन में इसकी माँ मर गई थी और माँ की ममता की महरूमी ने उसे इस हद तक पहुँचा दिया। कुछ दोस्तों ने या किसी अक्लमंद आदमी ने चौधरी को ये बात समझाई कि इसकी शादी ना करना, कहीं ऐसा ना हो कि लड़की जो इसकी बीवी बने इसे कबूल ना करे और रहीम को एक और सदमा पहुँचे। थोड़ा अरसा इलाज किया गया, लेकिन कोई बेहतर तब्दीली नज़र ना आई। फिर बाप उसे दिल्ली के एक जहनी अमराज के स्पेशलिस्ट के पास ले गया। मैं चौके खासा अरसा दिल्ली में रहा था, इसलिए इस स्पेशलिस्ट से बड़ी अच्छी तरह वाकिफ़ था। 2 तफ्तीशों में मुझे उसकी मदद और राय की ज़रूरत पड़ी थी और उसने बहुत तावन किया था। उस डॉक्टर ने रहीम का इलाज शुरू किया। उसने ऐसी कोई बात ना कही कि उसकी शादी कर दी जाए। रहीम के बाप ने इस डॉक्टर से शादी के मुतालिक पूछा तो उसने कहा कि यकीन के साथ कुछ नहीं कहा जा सकता। हो सकता है शादी से ये ठीक हो जाए, लेकिन इसमें ख़तरा भी है। बहरहाल उसने इतना ज़रूर कहा कि शादी करके देख लें और ये भी जहन में रख लें कि कोई और मसला भी खड़ा हो सकता है। इस एंग्लो इंडियन डॉक्टर की इस बात से रहीम के बाप ने यह मतलब निकाल लिया कि इसकी शादी कर दी जाए तो इसका जहनी मर्ज ठीक हो सकता है। सब पैसे का खेल था। बाप ने इस लड़की को खरीद लिया और शादी हो गई। इसके बाद भी बाप रहीम को दिल्ली उस डॉक्टर के पास ले जाता रहा। डॉक्टर ने 2 दवाइयाँ लिख दी थीं जो रहीम अभी तक ले रहा था। ये यकीनन नींद और सुकून की दवाइयाँ थीं। रहीम की शादी को 9-10 महीने गुजर गए थे। देखो चौधरानी, मैंने मकतूल की माँ से कहा, मेरी ये बात जहन में बिठा लो कि तुम्हारा बेटा वापस नहीं आएगा। कातिल तो यहीं कहीं घूम फिर रहा है। क्या तुम नहीं चाहती कि कातिल को सज़ा मिले? तुम असल बात छुपाकर इधर उधर की बातें बताती रहोगी तो कातिल को मैं किस तरह पकड़ सकूंगा? तुम्हारा बेटा अच्छा था या अच्छा नहीं था, वो तुम्हारा बेटा था। मैं उसके खून के बदले खून लेना चाहता हूँ। मेरी मदद करो और कुछ सच्ची और सही बातें बता दो। क्या तुम्हारा बेटा रहीम की गैर हाजिरी में उसके कमरे में उसकी बीवी के पास जाकर बैठा करता था? क्या उसने रहीम की बीवी के साथ कोई अच्छा या बुरा ताल्लुक़ रखा हुआ था? मैं सच कह रही हूँ कि मेरा बेटा बहुत ही शरीफ था, माँ ने जवाब दिया। वो इतना बेगैरत नहीं था कि अपने बड़े भाई की बीवी के साथ इश्क लड़ाना शुरू कर देता। अगर उसे पता चलता कि रहीम की बीवी रहीम को धोखा दे रही है तो मेरा बेटा इस लड़की को भी और उसके यार को भी कत्ल कर देता। इसकी ये बात मेरे लिए काबिल यकीन नहीं थी। मैंने उससे पूछा कि उसके दिल में कुछ शक ज़रूर होगा कि फ़लाँ शख्स कातिल हो सकता है। उसने फ़ौरन रज़ा का नाम लिया। मैंने उसकी वजह पूछी। 12-14 रोज़ पहले की बात है, उसने कहा। रज़ा मुझे बाहर गली में मिला था। उसने मुझे रोक कर कहा कि अपना बेटा ज़िंदा और सलामत चाहती हो तो उसे इंसान का बच्चा बना कर रखो।
उसने मेरी बहन को मार पीट कर घर से निकाल दिया है और अब मेरे गले पड़ता है। मैं दोबारा तुम्हें ये बात नहीं कहूँगा। मैंने उससे पूछा कि उसने ये बात अपने खामद को या अपने मकतूल बेटे को बताई थी। उसने कहा कि उसका खामद तो ऐसा बेपरवाह और लाताल्लुक़ आदमी है कि उसे बताना ना बताना एक बराबर है। घर के सारे मामलात और मसले चौधरानी ने अपने हाथ में रखे हुए थे। फिर उसने अपने मकतूल बेटे के मुतालिक बताया कि उसे रज़ा की ये धमकी सुनाई थी तो बेटा हंसकर कहने लगा कि मैंने कल उसका दिमाग दुरुस्त कर दिया था और ये भी कह दिया था कि तुम्हारी बहन को तलाक दे दूंगा। क्या उनका बाहर कहीं लड़ाई झगड़ा तो नहीं हुआ था? मैंने पूछा। मुझे शक हुआ था, माँ ने जवाब दिया। उड़ते उड़ते सुनी भी थी कि उनकी आपस में हाथापाई हुई थी, लेकिन मैंने बेटे से पूछा तो उसने कोई ख़ास बात नहीं बताई। मैंने इस औरत के सीने से कोई सही और काम की बात निकालने की बहुत कोशिश की, लेकिन यूँ लगता था जैसे वो अपने बेटे के अखलाक और किरदार पर पर्दा डाल रही हो। मेरी मालूमात के मुताबिक इस घर में और जो अफराद थे उनमें एक रहीम की बीवी थी, मकतूल का छोटा भाई था जिसकी उम्र अभी बमुश्किल 13 साल थी और 2 बहनें थीं। एक बहन मकतूल से साल 1.5 साल छोटी थी और उसकी शादी 1.5 साल पहले हो चुकी थी। उससे छोटी एक और बहन थी जिसकी अभी शादी नहीं हुई थी। मैंने उनकी माँ से पूछा तो उसने बताया कि शादीशुदा बेटी सुबह इतला मिलते ही आ गई थी। मैंने माँ से कहा कि वो चली जाए और अपनी शादीशुदा बेटी को मेरे पास भेज दे। मैंने रहीम के साथ भी बातें करके अंदाज़ा करने का इरादा कर रखा था कि ये किस हद तक जहनी मरीज़ है। उसकी बीवी से भी पूछगछ करनी थी, लेकिन बेहतर ये समझा कि मकतूल की सगी बहन से कुछ पूछ लिया जाए। मुझे अंदाज़ा था कि मकतूल की ये बहन किस हालत में मेरे पास आएगी। वो आई तो उसकी हालत बहुत ज़्यादा ख़राब थी, जिसकी मुझे तवक्को थी। रो रो कर उसकी आंखें बोटियों की तरह सुर्ख और सूजी हुई थीं। यूँ लगता था जैसे ठीक तरह चल भी नहीं सकती। मैंने बड़ी शफ़क़त और प्यार से अपने पास बिठाया और हमदर्दी का इजहार किया। वो हिचकियाँ ले लेकर रोने लगी। मैंने कहा कि मैं इसके भाई के कातिल से इस तरह इंतकाम लेने को बेताब हूँ कि उसे जल्दी से जल्दी पकड़कर फांसी के तख्ते तक पहुँचाऊँ, लेकिन ये इसी सूरत में मुमकिन हो सकता है कि वो मुझे अपना शक बताए और मेरी रहनुमाई करे।